नाज़रीन, अहम ख़बर अवां सां शेयर पिया करियूं त पंजाब जे अॻूणे वॾे वज़ीर चौधरी परवेज़ इलाही खे जेल खां घर मुंतक़िल करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट परवेज़ इलाही खे अस्पताल मुंतक़िल करण वारी दरख़्वास्त ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे। अदालत परवेज़ इलाही खे मर्ज़ी मूजिब तिबी सहूलियतूं ॾियण जो हुकुम ॾींदे चयो आहे त घरू वज़ारत 15 ॾींहं अंदरि परवेज़ इलाही जे हाउस अरेस्ट जो तरीक़ेकार मुकमल करे। परवेज़ इलाही जी उमिरि 78 साल आहे। इन जे इलाज वारे मामले खे नज़र में रखियो वञे। नाज़रीन, एक भेरो ॿीहर अहम ख़बर अवां सां शेयर पिया कयूं त पंजाब जे अॻूणे वॾे वज़ीर चौधरी परवेज़ इलाही खे जेल खां घर मुंतक़िल करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट परवेज़ इलाही खे अस्पताल मुंतक़िल करण वारी दरख़्वास्त ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। अदालत परवेज़ इलाही खे मर्ज़ी मूजिब तिबी सहूलियतूं ॾियण जो हुकुम ॾींदे चयो आहे त घरू वज़ारत 15 ॾींहं अंदरि परवेज़ इलाही जे हाउस अरेस्ट जो तरीक़ेकार मुकमल करे। परवेज़ इलाही जी उमिरि 78 साल आहे। इन जे इलाज वारे मामले खे नज़र में रखियो वञे। नाज़रीन, अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया त पंजाब जे अॻूणे वॾे वज़ीर चौधरी परवेज़ इलाही खे जेल खां घर मुंतक़िल करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट परवेज़ इलाही खे अस्पताल मुंतक़िल करण वारी दरख़्वास्त ते महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे। अदालत परवेज़ इलाही खे मर्ज़ी मूजिब तिबी सहूलियतूं ॾियण जो हुकुम ॾींदे चयो आहे त घरू वज़ारत 15 ॾींहं अंदरि परवेज़ इलाही जे हाउस अरेस्ट जो तरीक़ेकार मुकमल करे। परवेज़ इलाही जी उमिरि 78 साल आहे। इन जे इलाज वारे मामले खे नज़र में रखियो वञे।